गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। भोजपुरिया समाज के प्रणाम, आदाब। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। दिवंगत आचार्य पंडित गोपालजी तिवारी के श्राद्ध क्रम के मौका पर तेलिया छपरा गांव में श्रद्धांजलि सभा कइल गइल। श्रद्धांजलि सभा में आचार्य जी के तस्वीर पर फूल चढ़ा के लोग नमन कइलस। एह दौरान उनका जीवन पर भी चर्चा भइल। उहवे भजन संध्या में गीत गवनई सुने खातिर लोग भाग लिहलस। पर्यटन मंत्री राजू कुमार सिंह, जदयू के बड़हन नेता सुबोध शंकर कुमार उर्फ राजकुमार, वीरेंद्र कुमार सिन्हा, गोरखपुर के सिविल सर्जन डॉक्टर शिवानंद तिवारी, अधिवक्ता दिनेश कुमार तिवारी, रामनारायण तिवारी, भाजपा के जिला उपाध्यक्ष रामनरेश मालाकार, प्रमुख पति विकेश कुमार सिंह, रोशन कुमार सिंह, सोनू सिंह, सुमन ठाकुर, मुरारी मिश्र, प्रभात किरण सिंह, जंग बहादुर सिंह, मुक्ति नारायण सिंह, डॉक्टर धर्मेंद्र कुमार मिश्रा, सुबोध कुमार पांडे, सत्यनारायण महतो, धनंजय कुमार आ ढेरों लोग भाग लिहलस। मुझे समझ के रख लेना, मुझे समझ के रख लेना। भगवान तुम अपने चरणों में मुझे दास बना के रख लेना। जो भैया हनुमत नहीं होते, भैया हनुमत नहीं होते, तो बोला तो जगवाही कपी से बुरी हम नाही। भरत भाई कपी से बुरी
रउआ सभे नारायणी न्यूज़ के लाइक करी, सब्सक्राइब करी।